बुखारीअ जे बेतन जड़ी छोकरी वो सिंधुअ जे बेटन जड़ी छोकरी वो बुखारीअ जे बेतन जड़ी छोकरी वो सिंधुअ जे बेटन जड़ी छोकरी पंहिंजे नेणनि जे पिंबड़नि में काबू करे एडो छोती रहे वो मुंह खां परे पंहिंजे नेणनि जे पिंबड़नि में काबू करे एडो छोती रहे वो मुंह खां परे बुई नशेली उपेकन जड़ी छोकरी वो सिंधुअ जे बेटन जड़ी छोकरी चंड जीअं सितारनि में सुहिणो लॻे तीअं सहेलियुनि में उहो मूंखे ॾाढो वणे चंड जीअं सितारनि में सुहिणो लॻे तीअं सहेलियुनि में उहो मूंखे ॾाढो वणे सिंध जे सरसब्ज खेतन जड़ी छोकरी वो सिंधुअ जे बेटन जड़ी छोकरी खैरपुर वरस्टीअ पढ़े थी पई खैरपुर वरस्टीअ पढ़े थी पई फार्मेसी में डिग्री करे थी पई डिपार्टमेंट मटायो खैरपुर वरस्टी पढ़े थी पई फार्मेसी में डिग्री करे थी पई जाम शोरे सुफेदन जड़ी छोकरी वो सिंधुअ जे बेटन जड़ी छोकरी रोज सरतन सां बीही मिले हुआ थी रोज सरतन सां बीही मिले हुआ थी नाज़ नखरा करे ऐं खिले हुआ थी रोज सरतन सां बीही मिले हुआ थी नाज़ नखरा करे ऐं खिले हुआ थी बहारनि जे चेटन जड़ी छोकरी वो सिंधुअ जे बेटन जड़ी छोकरी पंहिंजे नज़रनि सां ओशाक मोहे विधई पंहिंजे नज़रनि सां ओशाक मोहे विधई ऐं दिमाग़नि जा पर्दा बि खोले छॾियईं पंहिंजे नज़रनि सां ओशाक मोहे विधई ऐं दिमाग़नि जा पर्दा बि खोले छॾियईं वो सामसिंग जे सेटन जड़ी छोकरी